जय श्री झूलेलाल। अॼु मां आहियां मध्य प्रदेश जे उमरिया शहर में तव्हांखे अहिड़े मंदर जा दर्शन थो करायां जिते भॻवान भोलेनाथ जो शिवलिंग धरतीअ मां स्वयंभू प्रकट थियो। ऐं सभिनि खां वॾी ॻाल्हि आहे, जे ॻाल्हि खे असां हमेशह चईंदा आहियूं, भॻवान झूलेलाल जो नालो अकेलो भॻवान झूलेलाल न लिखिणो खपे, इहो हुजिणो खपे वरुण देव अवतार भॻवान झूलेलाल, ताकी हर केरु सम्झी सघे कि भॻवान झूलेलाल आख़िर अन केरु। चवंदा आहिनि हिते अॼु खां 35 साल पहिरीं हिकु पिपर जो पेड़ हो, उहो हिकु तूफ़ान अचण सां किरी पियो। इहा जाइ हिकु सिंधी परिवार जी हुई। ऐं जॾहिं उहो पिपर जो पेड़ टुटियो त हुते हिकु प्रकाश उत्पन्न थियो। चवंदा आहिनि उन टाइम ॾाढो तूफ़ान आयो ऐं ॾिठो त उन हेठां शिवलिंग नज़र आयो। ऐं कई माण्हू चवनि था कि उन शिवलिंग जे मथां सोने जा आभूषण बि हुआ, शिवलिंग पूरो सोने जो हो। जीअं ई उनखे माण्हुनि खे थोरो खणण जी कोशिशि कयूं त उहो धीरे धीरे पंहिंजो रूप बदिलणु वियो। अॼु हिन रूप में आहे, उहो तव्हांखे नज़र अचे पियो। ऐं सभिनि खां वॾी ॻाल्हि आहे, हिते गॾ में सिंधियुनि सां गॾु गॾु ॿिए अदर कास्ट बि मिली करे वरुण देव जी प्रतिमा स्थापित कई आहे, जंहिंखे पाण झूलेलाल जे रूप में बि पूॼींदा आहियूं। सभिनि खां वॾी ॻाल्हि असां जेके सभिनि खे चवंदा आहियूं, मंदरनि ते क्लियर लिखो, छड़ो भॻवान श्री झूलेलाल न लिखो, सिधो सिधो लिखो वरुण देव अवतार भॻवान श्री झूलेलाल, जंहिंसां कि असां ई न, ॿिया बि माण्हू सम्झी सघनि कि भॻवान झूलेलाल आहिनि केरु आख़िर। त जंहिंसां ॾिसो अॼु हिन मंदर में इहा शइ लिखियलु आहे वरुण देवाय नमः। त अॼु अकेला असां न, असांखां सिंधियुनि खां वधीक अदर कास्ट हिते जी पूजा अर्चना करनि था, सेवा करनि था, छोकी हुननि जे मन में आस्था जागी। ऐं इहो ई पाण सिर्फ़ु पंहिंजो जय झूलेलाल आख़िर रहिजी वेंदासीं त ॿियनि तक आस्था जो केंद्र न पहुचाए पाईंदासीं। छोकी सनातन धर्म में हमेशह पूॼा वरुण देव जे नाले सां ई शुरूआत थींदी आहे। ऐं भॻवान शिव त देवनि जा देव महादेव आहिनि, हुननि खां वॾो त केरु आहे ई कान। त हिन ॾिसो केतिरो सुठो मेल आहे वरुण देव ऐं भॻवान शिव जो, छोकी भॻवान शिव त सभिनि जा पूजनीय आहिनि, देवनि जा देव महादेव आहिनि। ऐं सभिनि खां वधीक हिन मंदर जो करे ॾेखारियो आहे न, ओम वरुण देवाय नमः, त हिन सां सभु माण्हू भॻवान झूलेलाल सां जुड़िया आहिनि। त एतिरो ई तव्हांखे ॿुधाइणो थो चाहियां। जय श्री झूलेलाल। कॾहिं उमरिया अचो त दर्शन करणु न भुलिजो हिन मंदर जा।